असलामु नाज़रीन एस एस न्यूज़ सां ॻाल्हायो आहियां आयशा सजाद नाज़रीन अव्हांखे अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं त इलेक्शन कमीशन फॉन्ड फंडिंग केस जो फ़ैसिलो ॿुधाए छॾियो आहे इलेक्शन कमीशन फ़ैसिले में चयो आहे त पीटीआई मना कयल फ़ंड वरिता पीटीआई तेरहां अकाउंट्स ॿुधाइण में नाकाम रही पीटीआई चेयरमैन पी कूड़ो हल्फनामो जमा करायो इलेक्शन कमीशन पीटीआई खे शोकास्ट नोटिस जारी करे छॾियो चीफ इलेक्शन कमिशनर सिकन्दर सुल्तान जी सरबराही में टे रुकनी बैंच इतफाक़ राय सां पीटीआई जे फंड फ़ंडिंग केस जो फ़ैसिलो ॿुधाए छडि॒यो फ़ैसिले में चयो वियो आहे त पी टी आई मना कयलु फ़ंड वरिता आहिनि गैर मुल्की फ़ंड रेज़िंग में चोटीह गैर मुल्किन खां फ़ंड वरिता विया तेरहां नामालूम अकाउंट्स साम्हूं आया इहो मना कयल फ़ंड आहे पी टी आई तेरहां अकाउंट्स ॿुधाइण में नाकाम रही इलेक्शन कमीशन जे फ़ैसिले मूजिबि अकाउंट्स लिकाइण आइन जी भञ कड़ी आहे फ़ैसिले मूजिबि अमरिका ऑस्ट्रेलिया ऐं यू ए ई खां अति वरिता विया इलेक्शन कमीशन पी टी आई खे शो नोटिस जारी करे छॾियो ऐं चयो त छो नवां फ़ंड ज़ब्त कया वञनि नाज़ीनो ॿीहर ख़बर खां आगाह कंदा हलूं त इलेक्शन कमीशन फैसले में चयो आहे त पीटीआई मना कयल फ़ंड वरिता पीटीआई पी तेरहां अकाउंट्स ॿुधाइण में नाकाम रही पी टी आई चेयरमैन कूड़ो हल्फनामो जमा करायो इलेक्शन कमीशन पीटीआई खे शो कास्ट नोटिस जारी करे चीफ इलेक्शन कमिशनर सिकंदर सुल्तान جی सरबराही में टे रुकनी بنچ इतफाक़ राय सां پی ٹی آئی जे फंड फ़ंडिंग केस जो फ़ैसिलो ॿुधाए छडि॒यो फ़ैसिले में चयो वियो आहे त पी टी आई मना कयलु फ़ंड वरिता आहिनि गैर मुल्की फ़ंड रेज़िंग में चोटीह गैर मुल्किन खां फ़ंड वरिता विया 13 नामालूम अकाउंट्स सामू आया इहो मना कयल फ़ंड है, पी टी अकाउंट्स ॿुधाइण में नाकाम रही इलेक्शन कमीशन जे फ़ैसिले मूजिबि अकाउंट्स लिकाइण आइन जी भञ कड़ी आहे फ़ैसिले मूजिबि अमरिका ऑस्ट्रेलिया यू ए ई खां अति इलेक्शन कमीशन पीटीआई खे शो नोटिस जारी करे छॾियो ऐं चयो त ज़ब्त कया